अरे यार बुढ़वा, का मस्त मजा आथे यार, साले खेत म सोए म अइसा निक निक लागत नहीं, घर जाए के साले एक बिज्जे मन नहीं करत हे। अबे साले, अगर खेत म सोए रहिबे त काम ल का तोर ददा करही बे? आत होही भिंदोल हा, साले कुले कुले ठठाही तोर नहीं, सब याद आ जाही तोर। अरे यार बुढ़वा, साले काकर काकर तैं नाम लेते, तैं जानथस नहीं, ओकर मोर एक नहीं जमय, मोला तो रत्ती भर साले पसंद नहीं हे। कोन तोला पसंद नहीं हे बे? साले मोरे खेत म आके मोरे बुराई करत हबे। अबे साले हो, तुमन ला मैं धान लुए बर बलाए हंव, अउ तुमन चीत दे एकदम राजा महाराजा बरोबर सोए हव। अरे नहीं भाई, वो बात नहीं यार, थोकन ना आराम करत हन, देख ना घाम ह कतना हो गे। अबे त तुमन आराम करत हव त अपन घर म जाकर आराम कर, हम यहाँ लुए ला आए हन भाई, त तो लुवन यार। हाँ, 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 हमन नहीं लुवन, तब तक तैं ना पौवा पानी नहीं पियाबे नहीं, तब तक हम तो लुवन नहीं। अरे तुमन ला बनिहार लाए हंव त बनी पैसा दहूं, साले दारू मउहा पैसा दे के हव त मैं तुमन अइसने ठाढ़े बेचा जाहूं बे। हाँ, आजकल लगथे गा, बनिहार के पैसा दे के साथ साथ नहीं, दारू मंद मउहा घलो पैसा लगथे, तबे ते एकदम हार्वेस्टर के ऊपर धक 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 लुबो गा। अरे दारू भाई हमर इंजन यार, एक दिन त हमर म तैं दारू डाल दे नहीं त सब भक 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 चलबो हमन नहीं तो हार्वेस्टर थ्रेसर सब फेल हो जाही। बे दारू मंद मउहा लगा मैं खेत म लाहूं नहीं, मोर ददा मोला सोट डरही। साले तुम्हर चक्कर म मैं हमारी गारी मार नहीं खावंव बे। साले तुमन उठा अउ जल्दी जल्दी खड़बड़ खड़बड़ लुआ। नहीं भाई, जब तक तैं दारू तैं लाबे नहीं, तब तक हमन ह हंसिया ल धरन नहीं। बे अइसन तो मैं बिन मारे के मारे मर जाहूं बे, मोर ददा ह ना मोर ठोक ठोक के नहीं धरती म गाड़ दिही। नहीं आज इन दारू तो लाए लगही भाई, दारू तो तब तक नहीं लाबे नहीं, तब तक हम साले उठन नहीं। अब तैं जान तोर काम जाने, त दारू कतना बेर लाबे, तो कतना बेर तोर धान लुआए के चालू होही। अरे भाई, अइसना झन अति करा ने यार, देख न कतना बादर आए हे, कहूं धान म पानी गिर जाही नहीं, पूरा धान ह सो जाही यार। तुम बात ल माना भाई, दारू के चक्कर म मत पड़ा यार, चला धान ल लुआ। बात तो जुबान कका, हम बोल देन ना दारू मतलब दारू, तब तक तैं दारू लाबे नहीं, तब तक तोर धान म हंसिया चलय नहीं, तैं जान। अबे साले हो, लावत हंव तुम्हर बर। देखत रे भाई, एक बार म कइसे मना देंव मैं, अब दारू लाए का साले दबा के पियेंगे, अउ नहीं हमन ह लुवन उवन नहीं, साले कोरकिर कोरकिर भागबो, अउ साले कल लुबो कहिबो। अरे भाई, लुवन नहीं यार, आज मूड नहीं हे, आज तो अइसा मौसम बने, बस दारू पीते हैं। एक आध झन गर्लफ्रेंड रहितिस नहीं, मस्त ओकर संग सेत गंगा के मेला घूमे जाते हैं। तोर तो साले बस गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड। अबे तैं अपना गर्लफ्रेंड के दीवाना, त साले मोर एक गर्लफ्रेंड ला तैं रख लेबे। वाह रे साले करिया, तोरे जग एक झन गर्लफ्रेंड नहीं हे, तोर गर्लफ्रेंड ला तैं मोला कति ल देबे बे? साले मोर जग खुद दू ती झन हवय। अरे भाई, दू झन हवय त एक झन ला मोला दे दे न यार, दू झन के त मेंटेन नहीं कर पाबे, मैं एक झन रखंव नहीं, त तोर वाले बर मैं थोड़ बहुत खर्चा कर दहूं। चल बे साले, हम अपन गर्लफ्रेंड ला तोला काबर देबो बे? ये दुकान म कोनो नहीं हव का गा? अरे जल्दी आवन गा, दू पौवा लेहंव मैं ह, तुरंत भागहूं, मोर धान ह लुए बर बचे हवय। क्या हो गया तुम्हें, एकदम कुकुर माकर बरोबर नरिया रहे हो? अरे पगली, दू पौवा दारू चाहिए रहिस हे, मोला लेके जाना हे, मोर खेत म धान ह माड़े हे, बनिहार मन कहा साले मन जब तक दू पौवा पियाबे नहीं तब तक वहां से धरन नहीं कहात हे। बात यहाँ देसी वेसी के शराब नहीं मिले, इंग्लिश के मिलथे। देख वाइन साफ लिखा हे ऊपर म, वाइन मतलब दारू, दारू मतलब मउहा, दारू रहा चाहे इंग्लिश के दारू रहा, दारू मतलब दारू भाई। हाँ, हाँ, दारू, दारू में फरक रहिथे। इंग्लिश के दारू पड़थे महंगा, तोर खेत बेचा जाही इंग्लिश के दारू लेवत लेवत। अरे पगली, त खेत बेचा के बात करथस रे, यहाँ तरह गांव गोठिया में हे, तोर वाइन शॉप ला खरीद दहूं मैं। रहन दे, तोर सकल ह दिखत त वाइन शॉप ला मोर खरीद डरबे मार। ए, एती ओती बात ला हटा पगली, दू पौवा ला, ये दे धर 120 रुपया ला। 120 रुपया, 120 रुपया में ना वाइन के गोवा के ना वो ढक्कन ह नहीं आवे। त देसी के लाद न पगली, इंग्लिश में बानी हे वो, बनिहार मन ला पियाना हे, मैं खुद अपन पीथंव नहीं, ब्रांडेड वाला एकदम कुत्ता ब्रांड के मैं दारू पीथंव। रोगहा तैं कुत्ता, तोर ब्रांड कुत्ता। बात ल एती घुमा फिरा मत, ला दू पौवा ला। ए ले धर, ए हमर ना दुकान के सबसे ब्रांडेड दारू आय, एला अगर तैं पीबे नहीं त दू दिन ला उठे नहीं जानबे। मैं तो तोला देख के पगली तोर प्यार में गिर गेंव, अउ ओला कइसे उठांव? का कहे? भाग रे रोगहा, दे दारू पगली, भागत हंव मैं। अरे यार पकलू, अतना बेरा हो गे यार, लेकिन भिंदोल भाई तो पते नहीं लगत हे। साले हमन अइसना कहूँ घाम म सोए रहिबो त हमन अइसने करिया जाबो। बेटा, अतेक निचट करिया हस, अउ कतेक करियाबे? वो बात नहीं हे यार, दारू के नशा नहीं बाढ़ते जाथे, जब तक आही नहीं दारू नहीं, तब तक मन ह एक कन नहीं लागत हे कोनो डहार। अबे कोढ़िया हो, तुमन अभी ले सोए हबे, देखा बे, एक नंबर वाले मैं तुम्हर बर ब्रांडेड वाले दारू लाए हंव। साले टोटा कावत ल पीहा, ला तो एक कन सूंघ के देखन दे। का स्वादिष्ट एकर सुगंध हे यार, साले सूंघते ही मोला नशा चढ़ गे। रुक तो मोला एक कन चिखन दे। ए साले जुजुट्ठा हो, गिलास लावा अउ दबा के पिया। अरे भाई भिंदोल, अब ते दारू ला देख नहीं, एक घइत देखबे इंजन में चढ़न दे दारू ला, तब देखबे गदगद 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 अइसा तोर धान लुआही नहीं, हार्वेस्टर अउ रोटोवेटर घलो फेल खा जाही। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगी तो लाइक करो, सब्सक्राइब करो अउ बहुत ज्यादा लोगों मन संग शेयर करो। अउ दारू गांजा मंद मउहा पीना जो है स्वास्थ्य के लिए हानिकारक है। ये सिर्फ तो सिर्फ वीडियो जो होथे कॉमेडी के नाम से बनाए गए है। तो दारू मंद मुंह छोड़ो, अपन काम धाम में लगाओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।